की रहता तो तारा का हम बलात्कार कर देते। सही गो हिजड़ा मोले तो जन्मल बा मने तू जितना बोलत रह संजय राइस मिल के मलिकार बानी बहुत बहुत रुपया पुरस्कार दिल बानी। बाकी निहाल बबुआ संजोग मनाओ कि तू कोनो मरद में नहीं खा न तो तू रहता कोनो जेंट्स कलाकार में तब ले लइकन के रूप देखता मुड़ी कैसे उठता हमें फेर एक दिन ई चुरैल बन रहले काजने के करा दल में रहले अभिषेक तिवारी में आ जवन नहीं बरहम 50 बनले सुबह के दिन से चुरैले बनल छोड़ दे तो जैसन कलाकार में रह जाला ओसन के बात कही बता बतियावल जाला। अब शीशा के घर में तू बाड़ा आ ईटा पत्थर पर ढेका फेंकत रह हमनी के एगो ईंट की फेर देबे त शीशा के घरवा टूट जाई तो ई ध्यान देबे के बा अपना के लाला बोही तब हमन के सुतवाला हो जाए। चंद्रशेखर जी पुरस्कार दिले बानी हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। गलती कहता नहीं जेकर शीशा के घर रहला उ दूसरा के घर पर पत्थर ना फेंके। लड़की लड़का में अंतर का बा? लड़की के गार्जियन काहे ना कहला कि राती बेराती तू घूमे हो काहे? लड़की हीरा होले लड़का लोहा होले कतई रहे तने मूर्छा धरी फिर झाड़ी का पेंट मार दे जो कर दाम ठीक है बा। बाकी लड़की एक खाली दाग लग जाई तो कर फिर जीवन भर बहुत दिक्कत हो जाई। एगो तो लड़की के दल में बड़ल अब मर्द बनत फिरत रहलो लाज शरम रख आई हां ना भगवान मतलब तू जानत रह हमरा के हां छोड़ा मत एक दिन तो हमारा निवास स्थान पावो ओकर बाद हम गौनई छोड़ियो दे कोनो बात जाई के बोलाय थी कि हेलीकॉप्टर में बैठल बड़ा हाथ पर के जाय रहे। हां एगो दूगो गीत के फरमाइश बा पहले एगो तनी फिर ठंडा का गीत रवा के सुना दे तनी एगो हई जने मेरा हाईलाइट भइल बा बलमा कदर न जानेला बारी रे उमरिया के बहुत पहले मनीषा जी हम गीत पे गौले रहनी ओकर बाद लक्ष्मण यादव जी गीत के गौले एक रहे अरे बतिया बुझेल सब तू पागल बनेलु जान के कुछ अलग चेंज रहे हमारा मन मन दिल में तो के बसवनी पूजिल मूरत मान के बतिया बुझेलु सब तू पागल बनेलु जान के। दूसर का गीत गौनी है ओमे के अंतरा रहे का नाम है बोली हमरा हेने बोलत रहो संजय राइस मिल के मलिकार गुप्ता जी तनी बढ़ाई सब है। हां ठीक बा निकली प्रणाम तब का बेरा भइल बा मान ली मेहरारू छोड़ ले बिया अब 12 बजे रे रुक गई बनी बाघा भैया बैठो तब सुनाई तुरंत ना सुनाई आगे बढ़ो काजी एगो और गीत गौले रहनी छह गलवा बाजी मोरे राजा जनक हमर बड़े भाई प्रमोद प्रेमी जी गौनी का हो छह गलवा बाजी मोरे राजा ओ में कांतरा रवा लगौल रहनी अपना गीत में कैसा अंतरा रहे अंतरवा ओकर हां ऐसे अंतरा रहे कुछ जीते बिरतिया के पिया मानी न बतिया के कुछ बीते बिरतिया के पिया मानी न बतिया के धन रौरे हो मोराइना
राजा मान तनी बतिया के। फिर एगो तीसरा गीत गौने है। कौन गीत गौने है? इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। ये ऊपर बहुत पहले गीत कुछ नया कलाकार बने तो कुछ ऐसा गाई जो रोवा से कुछ सीखल जाओ तो रौरा आई नाचल मत छोड़ी रोवा में नाच इतना शूट करता बाप हो बाप हे दोनों जने के मुंह रोवा मार दल बन। अच्छा नाचतनी बाकी रोवा कहला पर नचनी है भर तल नचतनी के रोवा नाचत हमरा अच्छा लगे। हम नाच के विरोध ना करिले जेकर नाचे वहनु नाची का जी। अब हमारा के रोवा नाचे कह त बुझाई कि बसवारी में से छुराइल भागल बिया अच्छा ना लगे रोवा में निक लागेला। नाचे वाला के मुंह चाहे जितना नाचे वाला बड़ा कलाकार बालन बाप हो इतना मौगा मुंह बनावत रहो। निहाल बबुआ बाबा बुझाता कि पनीर में लहसुन धसावत रहे। जाए को दाना से मारी एगो देवर बाड़ा एगो भौजाई बाड़ी बियाह न के भई देवरा हरान बा भौजी से निहोरा करता। हम गाय तन मैटर गाय रवा सुनी चाहे ना सुनी अगर कलाकार सीखे वाला उम्र बा सीखे के चाहम तो सुनो और ना सीखे के चाहो तो हमारा करवा सिखाइबे करो। हम कोई के ना सिखाइले राउर लेवल कहां लगनी रहो बच्चे। चली हेलो ए भाभी भाभी हो ए भाभी का ये हमर देवर बबुआ रउआ इतना कहर के काहे न बोलतनी का बात बा? बोलत तनी भाभी एकदम बड़ा दुख में बानी जानो। दुख में बानी? अरे रौरा ऊपर कौन दुख आ गल जी? हाँ तनी हमके बताई। दुख कहत रे भौजी। हाँ रात भर में ते कोई साल हमार हाथ को हो जाता है। ए हमर देवर बबुआ हम देहात के रहे वाली मेहरारू हैं हमरा ये सब बुझनी ना आवे। हाँ अगर रउआ का कहल चाहतनी हमरा के साफ साफ बताई। कहल ये चाहतनी भाभी कि हमर बियाह करवन त हमर जिंदगी बर्बाद होता है। अच्छा यानी रउर शादी करे के मन करता? ए हमर देवर बबुआ हम का करी राउर शादी तो हम कराइए देते लेकिन ये हमर देवर बबुआ राउर उम्र ज्यादा हो गइल बा और राउर उम्र के लड़की मिलल बड़ा मुश्किल बा। 40 पार बा झरता बारो। हाँ ए हमर देवर बबुआ हमर दुगो बहिन बाड़ी सन लेकिन ढेर अभी छोट छोट बाड़ी सन न तो वहनिए से राउर शादी करा देते लेकिन का करिए देवर बबुआ ए भाभी जी अगर रउआ इतना चिरौरी करते बाने तो राउर जोगाड़ तो लगा ही के पड़ी। हमर जोगाड़ लगाओ करे तार मौसी के मोट पातर लड़की हो करो गुड़ी पीट में हमर काम कर। प्रेम बाबू नेताजी भुवर यादव के सार कौन है? चली बहुत बहुत रुपया विनीत के कहतन का जयदेव विनीत चाचा हमने के चेला हम अब देखो तनी के मोय हमर छलवे बड़ा ऊपर हो गइल बने पप्पू भैया। तेरे गुरुजी कौन खेला करत? हां जेंस से तू बोला होता तई ना आवेला हम जान गइल बनी त हम लोग गुरु भक्त बाड़ा लोग। धन्यवाद बड़ा मदरनी बानी सब। आवा ए भौजी तार हाथ जोड़ता कह तो तार देह दबा दी दबा दो तार गर्दन हम दबा दिए भौजी बाकी हमारा पर कृपा कर बड़ी हम दुख में बानी आहू में ठंडा के दिन बा तू तो भैया के धन भौजाई हो
ए देवरा के रोग के दवाई हो तू तो भैया के धन भव जाई हो ए देवरा के रोग के दवाई हो के करत परवा भइल अबल ना बिया जौन बहता नहीं वह पर विचार करो हो बड़ी पुण्य होई दया एक बार करो ए बार खाती चार में जुगाड़ करो बड़ी पुण्य होई दया एक बार करो ए बार खाती चार में जुगाड़ करो तू तो भैया के धन भव जाई हो ए देवरा के रोग के दवाई हो के परत परवा भइल अबल ना बिया जौन कहता नहीं वह पर विचार करो हो बड़ी पुण्य होई दया एक बार करो ए बार खाती चार में जुगाड़ करो बड़ी पुण्य होई दया एक बार करो ए बार खाती चार में जुगाड़ करो मुरलीधर प्रधान जी के साला साहब बने रुपया काहे के देनी है खर्चे नहीं रुपया पैसा सब काम में आई मंदाता चौधरी जी के पुत्र बानी आप पुरस्कार दिल बानी लड़का बानी पैसा काहे के देता नहीं सबरे पैसा रुपया वो बेरा काम पर ले जाना बेरा बियाह शादी भय रही बाल बच्चा दार रहते तो रुपया पैसा खर्चा हो अब पैसा लेके का करो भौजी सुन ले बानी कि जकर जियते बियाह ना हो खेला मरला तो का जाने कहा दू हर दी हुर दी हजार तार हाथ जोड़त नहीं है भौजी हमार बियाह करा दे ए देवर बबुआ हो भाभी पैसा लेवे से रउआ काहे मना करतानी पैसा ले ली काहे से कि जब राउर शादी होई तो राउर उम्र न इतना ज्यादा हो गइल बा कि राउर उम्र पे थोड़े हुआ उ त ई जानी कि अब त ई बूढ़ा गइल बाड़े इनकर धनवे हमरा काम में आई तो रउआ रुपया लेवे से मना मत करी जितना हो के उतना धन बिटोर ले तबे शादी होई जाने तार बाबू कब हमार मन बिगड़ता कब तारू सब सुतेला टंगरी पसार के टंगरी उठा दे तारू आ भैया मुंह से चप तो तू वजह का करेला यही तो जब बीए के तैयारी करल मंटू भैया पुरस्कार दिल मानी हार्दिक हार्दिक अभिनंदन जयकार बा ए भौजी कही अले अपन हम अपन से पीछी चल जाई कुछौ अनार चाहे लीची कही अले अपन हम अपन से पीछी चल जाई कुछौ अनार चाहे लीची हमार ऐसे ना जिंदगिया बेकार करो हमार ऐसे ना जिंदगिया बेकार करो
ए बाड़ खाती जाड़ में जुगाड़ करो हम ऐसे ना जिंदगिया बेकार करो ए बाड़ खाती जाड़ में जुगाड़ करो वादा करके भूल जाते हो तुम तो धोखेबाज हो गलती कहता नहीं तुम तो बहुत बहुत रुपया पुरस्कार हमारे मित्र बानी सन्नू भैया मनीषा राज जी यहाँ के ईटा के प्लांट बा हाँ सौर्य कंस्ट्रक्शन प्लांट वही यहाँ के ईटा के प्लांट बा प्लांट डमरू ईटा के ये जे बा सौर्य कंस्ट्रक्शन बाकी पैसा हमरा के दिल बानी हम का करम रबा डमरू ईटा लेके का करम घर के करा खातिर बनवाई ए भौजी घरो बनवाई अजय यादव बीडीसी आ मुरलीधर यादव प्रधान जी पुरस्कार दिल बानी घरो बनवाई के करा खातिर बियाह शादी नहीं ख भइल भौजी मंठा वाली तार हाथ जोड़त कौनो व्यवस्था लगा दे ए देवर बबुआ आए भाभी जेतना ये बड़ा गुता तने ओतना वो घरी ना गुतैने जौना घरी हमरा शादी में रहुआई रहनी हमरा दरवाजा पे सहबलिया बन के जयमाला पे रहुआ चढ़ा रहने ओजा दू गो हमर बहिन खड़ा रहली सन कोनो के एगो के इशारा कर देले रहती तरा रोही गरी रिश्ता करवा देले रहती मन तरफ जयमाला पर हम इशारा करके अपन गोधन कुटवैती ना करावे के जल्दी करो ना तो बियर बदल तो धारा हो गइल बनी हो दमेंद्र यादव जी पुरस्कार दिल बनी भौजी सुना हमार बात वाह एहो भौजाई उपाय तू लगाओ कमल से हट के बियाह करावो एहो भौजाई उपाय तू लगाओ कमल से हट के बियाह करावो जवन कहतानी वह पर विचार करो जवन कहतानी वह पर विचार करो ए बाल खाती चार में जुगाड़ करो जवन कहतानी वह पर विचार करो